अरे भाई जी, थे अठे कठे बैठ गया? आ तो म्हारी जगह है, काले ही मैं अठे बैठी थी। अरे काले अठे बैठा तो को थारो ठेको वे गयो, अठे को रजिस्ट्री करायोड़ी? बैठा तो बैठ गया, महाराज कथा करे रिया, थे अठे मने डिस्टर्ब करो रे, हुणा दो कोनी। डिस्टर्ब फेर का ना, थाने ठा नी पड़े, म्हारी जगह में आइन बैठ गया। वेरे आड़ा कथा थे हुणन आया, मोका कथा हुणन नी आया कोई। अरे अबे बैठ गया, बैठ गया, काले थे अठे बैठ जीजो ना, अबे हुणा दो मने कथा। वादेली लुगाई है, वा बैठ जाओ। मैं लड़ाई नी करूँ री, क्योंकि महाराज कथा में कियो कि लड़ाई बीजी करनी कोनी जण वास्ते। बाकी है नी, मैं अब जगह छोड़ती कोनी, अब जावा दो। काकी सा, थे ओ हार कदी घड़ायो? अरे अबीस घड़ायो हूँ, 1 तोला रो इस है। को बात करो, 1 तोला रो इस? जण तो मने बताईजो, म्हारे घड़ावणो है। होना रो भाव घणो जो घणो तो लेवीजे कोनी, तोला भर पो लऊं। कोई था जेठोणी कोनी आई कथा में? अरे काकी सा, कठे वणा ने टाइम पड़ियो आवे, हेंग दन हाय कोम, हाय कोम, घर रो कोम जो हाथे हालतो वे ज्यू। मैं तो मारे कह दियो, मैं तो मारे जाऊँ कथा हुणाने। पछे को कोम को हाथे हाले, आपो तो हवारे मर जाओ, हेंग अठीस पड़िया रे जाई। कथा तो हुणो है, थोड़ो घणो अपोरो ही जमारो सुधारो के नी सुधारो? मैं तो मारे कनी देर नी करूँ, राम जी नाम लऊँ, कथा हुणूँ। आगे बड़ा दो नी, वणो ने आवणो वे तो आवो भले, मैं तो कोई ना कियो कोनी, ने नी आवे तो वणो मर्जी। मैं तो कहूँ वे तो हाय धन, हाय धन करता ही जाई, कोई हाथे कोनी आवे। अरे काकी सा, भाभी सा, बट महाराज कह रिया कि लुगाई थोड़ी बातों कम करो, तो थोड़े कथा में ध्यान दो नी। कुण बातों करे? मैं तो कोई बातों करो न, कथा में ही ध्यान है नी। राधे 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 राधे। अरे थारी जेठोणी रे आड़ा भाग कठे, भाग वरना थोड़ी कथा मिले, भाग वे किस्मत वे के विना ने कथा हुणा ने मिले। सत्संग ने ज्ञान विज्ञान यूं ही हुणा ने नी मिले। महाराज कोई के भाग वाला वे विना ने हुणी ने मिले। अपो देखो, अपो जाड़ा भाग थोड़ी ना है। थारी जेठोणी तो मने तो लागे, भाई देख तू सही कियो, वा तो हाय धन हाय धन करती जाई। मने तो कहूँ घरू कदी बारी कोनी निकले नी, यूं नी कदी लुगाई कने आई ने बहू के यूं नी कदी कटी लापी खावा ने बीजी जाऊँ के, हाँ, हाँ, घर में एड़ो भाई कठे कोई काम है। अरे कोम वेरे कोई, हेंग दिन घर में पड़ी रे, फोन रे ठीकड़ा में जीव घालियोड़ो। कोम तो मारे जेठ करे। जय हो। कोई कियो महाराज, कोई कियो? अरे मने बताईजो कोई कियो, जय हो बोली न कोई बात कोई भी बताओ तो मने। अरे भाभी सा, थे कथा हुणा ने आया कोई? हाँ, क्यों भक्त को थे ही हो, मको हुण नी सको कथा? ए नी कहूँ के थे ही कथा हुणा ने आया, अण वास्ते कहूँ थोने कदी देख्या कोनी के कथा में जणू। की कन देखो, थे कदी आया कथा में? मैं तो आबो करूँ। कौन ठा है? मैं तो कथा में बहू, जो एड़ी मगन वेन कथा में बहू, ना अटली बात वटी ने, नी कोई बात, कोई पंचायती नी, मगन वेन डुबकियो मारती कथा में हुणू, खाली महाराज री बातों हुणू, अटली बात वटी ने कोई बातों के पंचायती करूँ कोनी मन चंपा ज्यू। वा तो कथा में इन बेवे जण बड़बड़ करना स्टार्ट करे, जो पूरा दिन बड़बड़ करे। देखो अबे कोम छोड़ने आवो घर रा तो कथा मन लगाई बैणो सीजे के पछे अटली बात वटने करो नी, पंचायती करो नी, जण महाराज री बातों पछे माथा ऊपर जाए जण कोई मतलब, महाराज पछे यूं बोले को यूं बड़बड़ करे रिया, अपन तो हुणनो सीजे नी। काकी सा जे इतना होशियार हो जण मिनको ने कथा हुणा दो कोनी अबे। हेंग दिन को कथा हुणा दो, कथा हुणा दो, मैं थने कठे रोकी के कठे थारे कान में आंगलियों घाली जो को थने दक वे रियो, हुणे कोनी तू कथा? ए थे हुणा दो जण हुणो के, कोई ठा कटाई कटाई बातों करो रिया। हाँ तो कोई लुगाई मिल जाए बोलाई दे तो बोलनो पड़े। थने कुण रोकी? थू कथा हुणे न थू एड़ी भगत वे तो कथा में ध्यान दे न पछे मोने बातों में क्यों ध्यान दे? पेपी वन सा वाला ने बुलावे ने वटी वटी जई नी सा पावे रियो ने। मने तो तरी लागी ओ पाणी वाणी करने है कोनी अटने। ए आगे आगे ही फरे रिया। अटने वस में तो कोई आवी कोनी रिया। अरे काकी सा, ओ बार अपो रपुटो इस तो गियो है पाणी वालो। थे कहणो सी पाणी पीणो तो मने, ओ लारे मने इस तो गियो। अरे तो इनो न अपो दिखो ही कोनी कोई। अटने वटने जाए रे, यूं नी पाणी पाई दूं के। अरे वो सा वालो वे तो वा हेलो पाड़ो, आगे मारी सा पीणी, माथो सड़ गयो है। आगे कथा में ध्यान ही को जाए रियो नी। सा पीऊ जण थोड़ो ध्यान जाई। ए सा वाला भाई, अटी आ, अटी, हाँ, अटने आओ। वो गियो वटी। दिखी कोनी। भाभी सा थे सप्पल कटने खोले ने आया हो? भाई ओ, सप्पल रो ध्यान राखजो। परसों दन मारे कथा में सप्पल घमगा। आहा, अरवाणो जावणो पड़ियो न कोई पग बळिया। अन वास्ते कहूँ, मैं तो आज तो नी सपाळे ने आई हूँ वटे गादा नीचे। वो टेंट रो बारे जाव तो ही। वन रवि साइड हता के वनो नीचे सपाड़ दिया। थे ही हुला राखणा, सपला कोई लेक जाएला, ने आगे पे लागे जो नेरा ने पग बीजा बळे ने कटे, कोटा बीजा भागे ने कटने जाओ पछे वगर सपल। अरे, मैं तो सपल थैली में घाल ने लेने आई मार हाथी से। अब बात करो, थे तो गाडा होशियार निकलिया। ए, मार तो नवा सपल लायोड़ा है, कटी गम जाए तो। किसा वटीन देखो तो, वन लाल साड़ी वाली ने, ओ एड़ो मोटो तो टीको लगायोड़ो है। भक्त आई से, एक शब्द नी बोली, बरोबर कथा हुणी री है, पूरो ध्यान इनो कथा में। हाँ, ए, आ तो गाडी भक्त है नी। कुण कनी बात करो? लाल साड़ी वाला रे, आ कोई भक्त बीजी कोनी है, ने कोई है कि आज ने पीरियो री तरफ हूँ खाणो है कथा में, जको आ बैठी के मने बुलाई स्टेज माथे ने अणा भाई ने स्वागत कराने, अण वास्ते वाट जोवे री है, देखे री है के कणे बुलावे स्वागत कराने। ओहो, आ बात है कोई। अरे, एक तो कठे केड़ी लुगाई आवे कथा में, नी खुद कथा हुणे, नी बीजों ने हुणा देवे। इतनी पंचायती है मलक भर री, है पंचायती और कथा में इनी करनी वेवे। यूं नी के घरे बैठ जाओ, इतो ही पछे थारे ने पंचायती करनी वे तो घरे बैठने करो, मिनकों ने खोटी करो। अरे ए भाई, अठी ने नोकजे, ए खिलौना अठी, अरे प्रसाद ने नोके कोनी केला ने, वठी वठी कोई नोके रिया, अठे मिनख दिखो ही कोनी थने। अरे हाँ, खिलौना तो अठी नोक भाई, अठी नोक, मारी पोता पोती है, वणों ने दऊं मैं, वे राजी वे दादी खिलौना लाया। देखो, देखो, ए चॉकलेट ने बीजी ने हैंग वठी नी जाय री है। अपों तो कोई बधाई ही नी दे रिया, अपों तरफ आवी कोनी री है। अरे ए पेपी, तू खुला पया लाया के नी लाया? मैं तो बटुओ तो लाया, बाकी पया बंधा है। मैं तो खुला कराना ही भूल गई, लेनी कोई आई नी। अब आरती में रखना है तो छीजे ही नी, रुपयो 2 रुपयो वे दईजे, मने घर जाइन पाछा दऊं। अरे काकी सा, मैं तो खुद 2 रुपया ही लेने आई हूँ। मने ठा आरती में रखना जो मैं 2 रुपया लेने आई, वत्ता लेने नी आई मैं तो। अरे भोळा, जणा बे 10 रुपया रखना पड़ी मने। यूं तो 10-10 रुपया घणा पा वई। अब काले मैं सिक्का लेने आऊं, याद राखे ने। जय हो। ओहो, जय हो, जय हो, बढ़िया बात की महाराज। ए महाराज, कोई कियो, कोई कियो रे? अरे भाई जी, महाराज भजन तो गजब गावे रिया, ने थे बैठा बैठा क्यों नासो रिया? उबा वेनी नासो कोनी। अरे नासा रो तो मारो ही घणो मन करे है, बाकी करूँ कोई, वो गोडो दुखे घणो। बाकी मने भजनों माथे नासा रो घणो ही शौक है, बाकी गोडा घणा दुखे मारा। अरे मारा खुद रे शरीर आगे नासीजे कोनी, बाकी भजनों में नासा रो तो मने ही घणो शौक, मैं तो पहला घणी नाचती। अरे भाई जी, थोड़ो टाइम तो बताओ नी, आरती कणे कोई, अजी कोई टाइम कोनी वियो को, इतनी कितनी लंबी कथा हाले री है? लागे आज महाराज है नी लंबी कथा करे रिया। हाँ, बातों ही घणी करे रिया आज तो महाराज। अरे टाइम तो अजे बाकी, आधो घंटो बाकी आरती में। अरे मैं तो नी खेत में काम छोड़े ने आई हूँ, मैं कियो आगा बड़ा दो, काम तो वेता रही, बाकी अबे नी जाणो तो पड़ी, कथा तो हुणनी चीजे, जो मैं कियो आगे जावा दो काम, आज कथा हुणा ने आई, कथा हुणनी तो जरूरी है, बाकी अबे कथा वे तो ही फिर जाणो पड़ी पासो खेत में, फिर शाम रा थों ठा रोटी हागरा ने बीजा ने टाइम वी जाए ने भाई को करूँ, काम ही घणो मारे तो। अन वैसे तो जाम ही काम कर देता एक काकी सा ही, अटे कथा में आया, दो शब्द ही कोनी हुणे वही महाराज रा। ये तो मने कोई ठा एड़ी लुगाई मां कने भाई काले जगह ही बदली करनी पड़ी, तो हेंग हेंग वाताळ है। अबे तो टाइम वियो वही ना गो, अबे कितो टाइम बसियो वेरे? अरे अजे तो टाइम पड़ियो 20 मिनट वेर पड़िया है। वाह, मैं तो जाऊँ अबे, कती कथा री वही, अबे महाराज बातों तो कह दी, कथा तो हेंग कह दी, अबे कोई भजन ने बीजा ने आरती ने वही जो को वाह मैं जाऊँ अबे। यूं को आरती तो करने चाहिए बाबा। जय हो, जय हो। ओ महाराज आरती करा के वाह फटाफट आरती करे जाऊँ आगे घरे।